सबके तहे दिल से प्रणाम बा। एगो माई की बड़ा सुंदर स्तुति याद आवता, ओकरा बाद मंगल गीत हुई। हे जगदम्बा गीत नइखे, हे जगदम्बा गीत नइखे, हे जगदम्बा गीत नइखे, गावल बा मजबूरी, आके कवन राहत करे मैया, बिनती करी भोजपुरी। हे मैया, हम जानत नहीं कि रउरा मर्जी के बिना एगो पतइयो ना हिलेला, तो हमनी के का औकात बा कि कुछ गा लीजा, कुछ बजा लीजा। अरे कि सूरदास हाँ न जाने, सुन ले हे महारानी, माथ नवाए नमन कर दीपू, कि वास करो मम बानी, कि वास करो मम बानी। बड़ा सुंदर गीत लागो था हमरा। देखी बारात आइल बा हमनी के घरे, त ए हिसाब से हमनी के जौन घर भई एक जनक राजा के घर हो गए। आ जहाँ से बारात आइल बा उ अवध से आइल बा, तो कैसे हमने के बारात के स्वागत कइल जाला, हमने के माई बहन कौना रूप में स्वागत करेले लोग। बड़ा सुंदर गीत बा, कौना भाव में भैया हो। हो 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 हो। अरे किया अपन खोरिया पहाड़ोए नरेंद्र भैया, लेकिन हम एजा जनक राजा की बात कहत नहीं, तो कहे के बा कैसे। अरे किया अपन खोरिया पहाड़ोए नरेंद्र भैया। आज हम नरेंद्र भैया जनक राजा की भूमिका निभावत है। कैसे कि अब तहरे तो बैठे के माने मरते दुला कुरुसी हो, बैठे
अभी वो जब गुरहथी चलत हो मालूम बा कि ना राजन भैया तो सखी लोग इहे बात बोले ली लो धीरे धीरे भाषा धीरे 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 भाषा धीरे धीरे अपना अंगना में रही हंसू धीरे धीरे बहुत बहुत पुरस्कार भैया की तरफ से दरोगा जी की तरफ से वाह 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 बहुत बहुत पुरस्कार दरोगा जी आगे जाके और ऊपर ऊपर प्रमोशन पावत जाएगा लेकिन काहे के बा कैसे बिया है के माने बिया है के माने बेटी होशियार बिया है के माने बेटी होशियार बिया है के मांगे ले बेटी हो सुनता बेटी अजनी बेटी